सात लोग स्कूबा डाइवर्स अंदर जाके आ, जो आ, संकन सिटी है ना द्वारका के श्री कृष्ण भगवान की वहाँ जाके जल जपत दीक्ष के लिए हम ये कार्यक्रम कर रहे हैं इसीलिए ये इवेंट के लिए इवेंट का नाम श्री कृष्ण जल जपत दीक्ष बोल के रखा है और आ, आ, तो इसके इसके बाद में हम कन्याकुमारी से लेके पूरा इंडिया तक इंडिया हर जगह पे हर सिटी में ये जल जप दीक्ष श्री कृष्ण भगवान का करना चाहते हैं ये एक्चुअली ये हमारा एन जी ओ इट सिक्स बोल के एन है इसका एक कैंपेन है जय द्वारका कैंपेन बोल के सो ये जय द्वारका कैंपेन का, का मुख्य उद्देश्य है कि ये जो हमारा श्री कृष्ण भगवान का द्वारका है ये संकन द्वारका है वो सिटी का वो एक्सकवेट करना है और एक्सप्लोर करना है और इसको सेफ करना है और उसका प्रमोट करना है पूरा दुनिया को प्रमोट करना है कि द वो दा, ये, ये है कि द वर्ल्ड्स एंशंट कैपिटल जैसा सब दुनिया को प्रमोट करने के लिए हमारा कैंपेन शुरू किया है एक्चुअली yeah. हम ये ट्वेंटी फर्स्ट को गिनी वर्ल्ड रिकॉर्ड के लिए अटम्प्ट करना चाहता लेकिन वो थोड़ा टेक्निकली डिले हो गया इसलिए हम वो पोस्टपोन करके अगले आई मीन ईयर में 2025 में शायद फेबर में हो सकता है वो mm. लार्जेस्ट ह्यूमन फ्लोटिंग लोगो बनना क्या है वो अटम्प्ट ब्रेक ना है वो तर्की में 460 पीपल का एक ब्रेक हो एक रिकॉर्ड हो चुका है उसको हम ब्रेक के तोड़ देख तोड़ के सेवेंटी सेवन हंड्रेड पीपल से ह्यूमन फ्लोटिंग लोगों बनने के लिए uh, चाहते हैं वो uh, अगले साल में हो, होता है अभी uh, अभी जो uh, हो रहा है ये सेवन पीपल स्कूबा डाइवर्स का ये वो इंडियन रिकॉर्ड इंडियन बुक ऑफ रिकॉर्ड से uh, वो रिकॉर्ड बन रहा है या इंडिया से लेके गुजरात uh, टूरिज्म तक और आंध्रा और तेलंगाना टूरिज्म सब साउथ टूरिज़्म और नॉर्थ टूरिज़्म सब गवर्नमेंट हम हमसे सपोर्ट uh, कर रहे हैं और इसे हम कल ही टूरिज़्म गुजरात मिनिस्टर को मिला है मुलूभाई बेरा जी को सो तो उसने हमको पूरा सपोर्ट दे दिया तुरंत दिया और इसने कलेक्टर जी को जीटी पांड्या द्वारका का उसको भी आदेश दिया है कि पूरा परमिशन देना है देने के लिए और ये एक्चुअली हमको सब खुशी हो गया कि वो इतना तुरंत डिसीजन लेके तुरंत आदेश दिया और हमको तुरंत वो वीडियो भी भेज दिया कि कि दिया मुझे हमारा कैंपेन के लिए और ये द्वारका एक्सकशन के लिए तो इसने तुरंत क्या बोलते हैं रेस्पॉन्ड किया इसलिए हम बहुत खुश हैं सवारे नियर अबाउट बैची ही त्रन कलाक आ कार्यक्रम थे કે જેમાં એ જ સમયે સ્કૂબા ડ્રાઈવર્સ અંદર જશે તેઓ ત્યાંથી જપમાલા કરશે એ જ વખતે રવિજીએ કીધું કે સિશોર ઉપર નૃત્યાંગના કૃષ્ણની બધી રીતે એ લોકો નૃત્ય કરશે અને એ જ ટાઈમે તે વખતે હોમા થઈ રહ્યા છે હોમા થવા માટે સાઉથથી ગુરુજી આવી રહ્યા છે તે જ રીતે આ આ ત્રણ ઇવેન્ટ સાથે થઈ રહી છે એમાં ભારત ભારતી અપોલિટિકલ જે ઓર્ગેનાઇઝેશન છે જે ઓલ ઓવર ઇન્ડિયામાં છે જેના ફાઉન્ડર મેમ્બર છે વિનયભાઈ પત્રાલે અને જગન્નાથભાઈ બિહારી એ લોકો આ બી આમાં બહુ જ ઇન્વોલ્વ થઈ રહ્યા છે જેથી કરીને આપણું ગુજરાતનું પ્રવાસ નિગમ પણ ખૂબ જ આગળ પડતું આવી શકે ને લોકોને એના વિશે ધ્યાન આવી શકે ભારત ભારતી ઓલ ઓવર ઇન્ડિયાના એમાં છે કે હર સ્ટેટની અંદર હર સિટીની અંદર એક આખું ભારત છે તે કઈ રીતે કે એમાં હવે ધારો કે હું તમને અમદાવાદનો એક દાખલો આપું તો અમદાવાદમાં ગુજરાતી જ નથી મહારાષ્ટ્રીયન બી છે સાઉથ ઇન્ડિયન બી છે બેંગોલી બી છે પંજાબી બી છે સિંધી છે તો ભારત ભારતીનું એક કન્સેપ્ટ છે કે બધા સાથે મળે તો એ રીતે અમે ઓલ ઓવર ઇન્ડિયામાં એના પ્રોગ્રામ્સ કરી રહ્યા છીએ એક છે અમારો રક્ષાબંધનનો કે જેમાં ગુજરાતની બહેન એક પંજાબી ભાઈને રાખડી બાંધે તો જેથી કરીને એ બે ફેમિલી વચ્ચેનું એ મિલન થાય અને એ રીતે આપણો ભાઈચારો વધે છે અને એ રીતે આપણે એક સિટીમાં આખું ભારત ભારતીય ઊભું કરીએ છીએ